क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। डीजे कुंदन राज, डीजे कुंदन मनवा के श्रद्धा के पगड़ी मनवा के श्रद्धा के पगड़ी बुरगेलो मनवा के श्रद्धा के पगड़ी अजयनी तराई देगे जिला जहाना से ले जइबो ढकवा में पागल डीजे बजाइते गे जिला जहाना से ले जइबो ढकवा में पागल डीजे बजाइते गे आगे फतुहा से जलवा उठैबो गे पगली घोड़े बराबर पहुंचाइबो गे जिला जहाना से ले जइबो ढकवा में पागल डीजे बजाइते गे जिला जहाना से ले जइबो ढकवा में पागल डीजे बजाइते गे डीजे कुंदन राज, डीजे कुंदन राज। पागल डीजे बजाइते गे आज फतुहा से जलवा उठैबो गे पगली लेके आइबो जात के दूधवा के ले आई है पगली खोबा घाट के पगली खोबा घाट के आज फतुहा से जलवा उठैबो गे पगली लेके आइबो जात के दूधवा के ले आई है पगली खोबा घाट के बोलबा में बोलते जइबो गे पगली रोडा पर हमनी तराइते गे जिला जहाना से ले जइबो ढकवा में पागल डीजे बजाइते गे जिला जहाना से ले जइबो ढकवा में पागल डीजे बजाइते गे डीजे कुंदन राज, डीजे कुंदन राज। पागल डीजे बजाइते गे पागल डीजे बजाइते गे अगे जिला जहाना के सब लइकन हक बरांड गे अब होला जी के ले हौ पागल गली गली नाम गे होला जी के ले हौ पागल गली गली नाम गे अगे मोकन बिखा के सब लइकन हक बरांड गे अब होला जी के ले हौ पागल गली गली नाम गे नाम गे हमारे से चंदन दीवाना के मनी है अपना गे अजय हक खोवाइस पूरा दथन भोले बाबा तो हसा पाना गे जिला जहाना से ले जइबो ढकवा में पागल डीजे बजाइते गे जिला जहाना से ले जइबो ढकवा में पागल डीजे बजाइते गे क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय।